नाईक मोराळावाळो, सेवा भाया, सुके काटाना हारो करेवाळो नायकडा वसंतराव नाईक, याडी जगदंबा आणि चालतो बोलतो देव, चालतो बोलतो व्यासपीठ, चालतो बोलतो विद्यापीठ, जेन कच सतपिढीमा सतभगत रामराव बापू आहे आणि ओर नंतर वो गादी पर विराजमान हुयेवाळो धर्मगुरु साक्षात परमेश्वर रूप आदरणीय आमदार, महाराष्ट्र शासनेर विधान परिषदे पर आमदार करन राज्यपाल कोटा माईती जेन नियुक्ती किदे छ असे आपण सभेर धर्मगुरु, देशेर कोनी जगेरो धर्मगुरु गोर समाजेरो आदरणीय बाबूसिंग महाराज, ओनूर पाव दर्शन लेतो हुओ आज ये भाऊ तांडा सेडगामे ये भोग भंडारेर कार्यक्रमेर निमित्तेती आज ये भाऊचा तांडा आणि अतेर जे खूप दाडेती नेम लच हमार अत्यंत जवळीक पामण आदरणीय विक्रम दादा राठोड, बळीरामजी जाधव पोलीस PSI साहेब, ओर बरोबर हरिभक्त परायण धोंडीराम आडे महाराज, लक्ष्मण आडे महाराज, सुंदरसिंग महाराज, हमार गोळेगाव पाटोडाती। महाराज के जको वात काई खोटी कोनी, अब हमार दिले पर रोमटा होई देते, कारण वो जो ऍक्च्युअल परिस्थिती र, म्हणजे सत्य परिस्थिती घटना विशद किदो बापूर मुंडाग। रामराव बापूर जे काई वाते हेती जकोण वो मांडेरो प्रयत्न आबार सुंदरसिंग महाराज गोळेगाव पाटोडार किदे, वतेर लोक बकळत बदमाश। बलराम नायक केंद्रीय मंत्री हेतो, ओरो कार्यक्रम वतो हे दिने कोनी, वतरा वो माटीन सता मेले छ, परंतु वो भक्तीर सेवा छोडो कोणतीच करण आते स्थाने वावरूस। ओर नंतर ये कार्यक्रम सारू आवर्जून हम तो काई बारक्या बारक्या बेसिक बोलेरो प्रयत्न कररे छा, तो ये कार्यक्रमेन आवर्जून उपस्थित ये सेवा दिये सारू देवीचंद महाराज, आदरणीय डॉक्टर ज्ञानेश्वर महाराज सावळीकर, काशीनाथ महाराज कर्नाटक, हमार फुफाश्री गुलाब प्रभाकर राठोड आणि आत बेठे हुए सब हमार बाळासाहेब पवार ढवळकीवाडी त्या तामेलचं आणि आत सब उपस्थित होऊन सवेरो पाव दर्शन लेतो। केरी बोलेर माई नाम रेगणो तो म माफी मागू छू। हमार राजू महाराज, मार नाम राजू म खाऊं काजू करन तमार सामू परिचित छ आतेर खपाट पिपरी, वो भी आत उपस्थित छ। केतो हुओ म मार वाणीन आत सुरुवात करू छू। हे सेवा म्हणो ब्रह्मचारी रे, ऊ शक्ती गुरुदेव मा। हाते माई लगी देवी रे, हुवो नंदी रे बीच मा। पुरुषेर बनायो नारी रे, भर मुठी खादो जेर रे। गुरु प्रेमदास मारा तुकारी सेवा बणो। नेटवर्क जाईन झालं। बोलो सेवालाल महाराज की, BSNL। याडी जगदंबा माई की। BSNL चे। जिओ, एअरटेल। BSNL चे। संत रामराव महाराज की, वसंतराव नाईक की। हे गोरूरी लाज बचाजो सेवा भाया रे, अमर तारी माया रे। हे गोरूरी लाज बचाजो सेवा भाया रे। एक कडेच एक कडेनी। अरे कोटेर जान कडेनी। तुम्ही आपले देश प्रीती लाईव्ह करे बस, लाईव्ह। बापू कालेच के, बाबूसिंग महाराज धर्मगुरु के की गोरमाटीर भजन परसराम बापू के, रामराव महाराजेर वडील जे वात के जको कालेन महाराज वचारेर माई के खूप आचो। महाराजेर परिस्पर सामने कालीन यो पांढरगाव तांडे माई केला की गोरमाटी गोरगावण्यार जे भजन छ, हाऊ स्वतःच एक गाथा छ। आणि ओन गाथा रूपेन तम सांभाळ लिजो करन परसराम बापू क्यो। आणि आजस्तानी जेन जेन जुजु घरे जुजु समाजेर सेवा गोरगावणा किदे, आती आंगे करेनो प्रयत्न करा। आपण थोती थोती वात न करता, आपण सेवा भाया रामराव बापू जे काई किदोच, आपणे समाजे माई जे काई समाजेर संस्कृती वाते हाऊ जपाडन रखाडेरो काम आपण करा करन। तू शस्त्र हातेरो दयाळू, तिन्ही तालेरो छी कृपाळू, दीन दुखी परदेश दयाळे। सेवा भायान हर्ष करतानी सेवा भायार आरजीरो एक भजन छ, कालेन भी हम बापू मुंडाक लिदे, परंतु भजन अतरा स्वरूपे मा आवच करन म बापू मुंडाक विजय नालो छु। भायारी ललकारी जगे माई भारी। हे विश्वेन दिशा कळो सारी। करी जगे माई भारी। कैलासवासी गिरधारी भाऊराव राठोड, वोनूर स्मरणार्थ, गेनाबाई गिरधारी राठोड वोनूर स्मरणार्थ दोई स्मृती प्रीत्यर्थ 101 रुपया हे भजनी मंडळ सप्रेम भेट आवच। ओदिने एकाती देऊन सेवा भाया आणि खाती तिथं सेवालालेन हपा बदुरी जोडी। त्रिभुवन मा डंका वाजो चारी वाडी। आसो जगेरो जग तारुनी रे। हे परब्रह्मा जगत गुरु दुनियारो कैवारी। नदेणीलेन तांडो वस चारी वाडी। असो वेत तो हमारो आई वाळो नी रे। हे भमियारी मुंडी तोडो। बादशाह आसमान काळो। असो हे।